कहीं ना कि सर से कराई अपन खा पी ली जी तो घूमम गाँव न तो गाँव घूमत रह जाए झूठे ना हमके ताके लू जाओ। ओहो हम ताकि ना आउ बाड़ी तुम कहले संगी ना मम्मी जी जब ना अरे हमके बहरी भीतरी काम रहेला मालम बादो में खा ले का झूठे ताके लू जा हमरा के मन कर तबे ना खाए हमके ना तकनी खा पी ना अब के कब मन करे है 10 बजे दिन के अब ना खाए तो के कब खाए मम्मी जी के ना मम्मी जी के दूसरा जैसन पता हो मिलती लोग ना कि पूछती नहीं लोग तब मम्मी जी के ठीक रहे। अच्छा खाना खइलू कि ना खइलू तो खाना से कौन दुश्मनी बा बोलत बोलत मुंह खुल गइल बा का ऐसे कहि ना कि ना बोलल जाला मम्मी जी के खाना से कौन दुश्मनी बा यही तू खइलू कि ना खइलू हां सबसे पेट हम बड़ हमनी के ना बा घोटा ई रवा ना खाइम तो अच्छा ठीक बाटे वो कहां बड़ी वो कनिया में मम्मी जी का ये बोल बात बोल सुन के आओ मझलू खइलू हो आप जब हम तक जाना तानी कि तीनों पतो ही हमर ना सच में एकदम सने एक दांत के काटल रोटी खाली सा आ जले हम ना खाइ जले खइए साहब लेके बैठन त कुल लेके जी हई बेरा हो गइल अब ले अपना खइनी तो कैसे हमनी के हम हमरे लेखा तो हम नहीं खु जाना हो आ दांत से रोटी टूटत ताटे ओही से तो रोवा खाती हम बनैले मानी मोटका रोटी के गुजु गुजु करी अपन खा ले हम आ वो दूधवा गरम कर देले मानी ओही में डाल के और बढ़िया से फूल जाए वही ना तू दूधवा पिए तल कि ना तम दूध लियल बंद कर दे ना पिए तो अरे पिया तानी मम्मी जी तू रवा हो के जाई लेखा ई सब रवा पे ज्यादा ना जरूरी बा देखा कहेली सब बहरी देखा जा आजकल माने हमरा के जे देख के जरूरत रहे उहे आदमी बतियवले बा आज आकि हां त पतो है उतरले बड़ी 3 लाख के तो सोचे तनी कि तो हने लोग इहो बराबर हो जाती आखिर बुझ तो कहले आप बुझाइबे ना करला कि दे आदिन होई से बुझाला कि 3 लड़की होई सा जान तनी छोटके के दोनों आदमी दोनों रे कवर लेके पहुंचल जी ना त एगो के खाई त कहि कि पेट भर गेल एगो खाई त कहि पेट भर गेल एगो कवर ले दूसरा के कवर खा ले टाइम से खाई एगो टनी का सीसी लिख रहता एकरा के लिया दी भूख लगावे खाओ भर दिन में कहली बाप रे इतना सोचे ली ना मम्मी जी हमने तो पते नहीं चलो कि अपन जे हमरा के देख के जरूरत रहे उहे कहता कि बाप रे बाप एकर पतो है कि हाथे पले रहिसा ओइ तरह मुंहे खूने तू भई रहेला सा मका देखिला सैसन करतब कमाई कइले बानी जे कहत ओकर से कह दी ताली एक और से थोड़े ना बाजेला एक कनी आई त बात सही कहतारू ये बेटी पतो इनके होके के चाहिए कि सास के ज्ञान नहीं त कम से कम पतो ज्ञान देऊ सा काहे से एंगन रहला पन मन को खुश रहेला हम ज्यादा ना खानी ए खाती कि तुम लोग के रहन विचार से ज्यादा हम खुश रहे मम्मी जी हमर माई कहती है कि का रे सास बोले बड़ी त माई के भुला गइली नहीं ऐसा बात करते के आजकल देवालों के कान बाटे हो ठीक ना तो हम कहतनी कि अपने में यही ना भगवान करस की जिंदगी निभोई जाओ ऐसे ही रह जा ठीक बा ऐसा ने बियाहत रे तू लोग के ना त मम्मी जी खूब डरात रहनी के केन तोरा बुद्धि विचार के ओहिया संग कितना डराई ना खूब रोज रोज को के प्रभाव पड़ेला हो ई बाकी तुम लोग का माई बाप न संस्कार देले बाटे आ जेकरा के आप लेखा माई मिल जाओ के संस्कार के का जरूरत अच्छा चल से तोनी के मेथुए कर रहो से छोड़ ढील बाद में चल पर खाना खा काटा सब जा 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 खाना खा जा जा कोई बेरा हो गइल बतावा हो अभी ने आपको खाई तबे खाए के छोड़ द कनिए चलो तू घर में ले दो ना मम्मी जी के हां तो घर में निकाल के खा ले चल आ आप चली दीदी खा ली चलो एक में काढ़ा जा हां एक ही में एक में काढ़ा जा मम्मी जी के दे दो जा घर में एक में काढ़ा जा त 3 आदमी खा चलो ये में काढ़ा सब के खा लियल जा ना जी चल रुआ हमनी के जुट खाए आ की हमारा के खूब डिजाइन के बार बांधेलु चली अरे हां माई सास एकदम कौशल्या जैसन मिलल बड़ी तब का बहुत ख्याल रखेली हाँ तारा के भूल गई है ना अब तोरे थोड़ी ना भूल जाइम ते कैसे बोले ली एकदम हाँ सास तो एकदम कौशल्या जैसन मिलल बड़ी हाँ तब का बड़ी माने ली माई अरे ना हो कुछ दिन से उनका खाए में मन नहीं लगा एकदम कहेली कि खाए के मन नहीं करत खाए के मन नहीं करत ठीक बा माई सांझे ले बात करम ठीक ना आर बतिया करू का ठीक ठीक जा खरम सुत के बतिया ल हां दीदी दीदी ना ई का करो तनी रवा आर तो हम लगा देता नी झाड़ू काहे हम लगा दे ना हमर हाथवा गोड़ा गल जाई का हम लगा देता नी चली हटी आ सुन दिन रात काम करते बड़ू हां रात के भी एने मोटाइल बनी जाओरी मोटा जाए कि हमनी के ठीक बा नी चुप करी मोटाइल बनी खुदे ना मोटावा दे खड़िया पर से उठ बैठे ना जाई हो एक दो आदमी के एक आदमी हे नी से पकड़ी तो एक आदमी हे नी से पकड़ के उठावे लगी तो कोई बात नहीं एक तरफ से भैया जी उठा दी हम तो एक तरफ से हम उठा दे अरे मैं रुका त नहायो है जे माई रे
अरे कोहरत काहे बड़ी रे? गोड़ा दबलर से उनका। अरे हरे बाबू ऐसे कहीं कदर लगा के आकांक्षा, आकांक्षा। हां जी सुनता है ना? कपार दुखाता हो रहा है दबा दी माई ना, छोड़ दो रहा था। तीन को पतो है बाड़ी से 3 और से ला कर माने कि का कर तोर आकांक्षा? का भइले जी? तर को कोन माई के सेवा कर कितना कोहरत यही? बुखार का भइल बा? अभी तो मम्मी के बुखार लेके मैं कोहरत ये तेर कपार दुखाता मम्मी जी तनी गोड़ हाथ दाबे घर तनी छोड़ दो बुढ़ पुरानिया भइल माने के सेवा ना करबू तो। अरे अबे लगले तेल लगा के मिस के गइली है हम सोची ना कि हमर सास ना महतारी होई ओइसे आप बतिया देहनी। उहे कहल जाला कि घर में परिवार खुशहाल रहे के चाहिए आ घर के मंदिर बना के रहे के चाहिए। ठीक बा? ठीक बा। आज बैठ कर तेन कपार दबा तो कपार दुखाता। सुनी जा ना तो। ना ना के खा ले जो दवाई ले ले आई जय। ठीक बा माई तू चिंता हमार काहे कोली रे? बेटा तोर बड़ हो गेल बटे, सब समझदारी आ गेल बटे। ठीक बा ना? हम जाते ना, तू अपन टेंशन मत ले, हम बानी ना दवाई खातिर। हां ठीक बटे जाना है हो जा। ठीक बा माई जा खाना खा के तो जाए घूमे। अच्छा ठीक बाटे कोनो बात नहीं। आ कुछ ले आ के आज बानी कुछ माई के खिया देल जा माला के पुरानिया भइल त माना फीका फीका बोल बरे माई सुन मछरी माई खा ले, मछली ले ले माई लिया दो जा। अच्छा, कनिया ठीक से बाटे। पूछना का को तरी से दे दिहो। हां जाई जोन मम्मी जा के पूछ लियो छोटको से। ठीक ना? ठीक हां ठीक बा। छोटकी मछली ना करे अंडा ले लिए 5 गो। मम्मी जी तबीयत खराब है तो आपके बोले के चाहिए ना। अब यही ना बानी जा हमनी के का बोलियो अबे लगले लगा के गइली छोटकी तो का हो गई? कौन काम बाकी मारे जाता नहीं जा खेत जोते की लगा के गोनी तो फिर दोबारा ना लगा बबुआ सकेनी। ना से पड़ के हो हाँ पड़ के एलन से खाना निकाल के नहीं देख के आवत नहीं। ठीक बा जा देखे हो जा दे उठा दिया। नारा दौड़ा मत छोड़ दो जा तो का भइल बा मम्मी के हो? उ बहर जाके मारे उ कोनी मम्मी जी? तबे ठीक बा ना जी? देखियो खाना अरे कपार खा काहे खा चली तक हवा बैठी तो मम्मी जी आई। सुता नहीं दे यहाँ भारी बोला त कपार कहले ना होनी जी को हाली दी दबा दे। अरे रहे तो दोनों जन तीनों जानी पारी का दबाव तो अरे हम सुनिए तो भागले आवत नहीं कहतन कि माई के तबीयत खराब रहत बा, तू लोग घरे में रहत जाने खुजे जानत कुछ हो। तो चाय बनाओ ना मरीच डाल के कनिए जा उ छोटकी बनैले रही अपना खातिर तनु की पूछत कि बचले देखो ले आओगे तो चली पहले बाहरी चली तो दवाई बीरो खाई ता चलता नहीं चली। दवाई लगले खनिए जा आप तो नहीं चल चली मुंह भोग लगा देता नहीं पूरा दही में गरम तेल क के सुट देते चली ता अरे छोड़ो जब चली ना तो काल जाही के बैठे तो चुप रही जी रोरो लागी ना कब कब बोले चली उठी उठी ता बताओ घर में कहाँ रहता नहीं है आ कोई से कुछ बताओ तो नहीं खी का हमनी के मर गए रही जा जी कि ना बोलल हनी चली अरे भाई तर बेटी नहीं खिना तो हमनी के बेटी बानी जरूर खातिर हां तो यही सन ना कुछ कब सोच उठला का करते हो छोटको? अरे दीदी जी सोचनी है कि हई लकड़िया के चिर दी सुखा गेल बा ली ड्यूटी लगावे में जा रही दिन राती हाय हाय कोइले रहताड़ू कब आरामो कोइल कर दिन राती जब तक तब कमाई में लागो रहता आराम तो देते बानी। आराम देता नहीं आराम दे तो हई त नहीं देंगे रही त फूल मतलब पीछे पड़ल बानी हाथी हो जाई मोटा के का बतियाओ तनी जा दीदी जी कहत है इनको भैंस लेखा मोटा हो जो तो सही तो कहत नहीं कि तू हमनी लेखा हो जा। हां तू लोग के जान तो एगो ना तू लोग के देख के कोनो बड़ी बात याद आवेला। कौन बात याद आवेला? कहम तो हंसबे करब हो जा बताइम तब न हंसम। जहिया से घरावा में डेग तोहर पर गइल लागेला चांद हमरा आंगना उतर गइल लाखों में एक पावले बानी हम देवरानी लाखों में हमहू तो पावले बानी जेठानी हम बहू रानी। ये बतिया सुन सुन के मम्मी जी खूब हंसी ना तू कही ना हाँ यावरी तू कपार पर चढ़ैले रह हम कनी वैसन होइले नहीं कि जे कपार पर चढ़ी हन जा ना जी हमहू तो इतना प्यार काहे मर्दा से झगड़ा कर रहू घरवा में हो। हम तो सुनले रहिनु भैया जी का मांगत रहन दीदी जी से कि चुमा तो दीदी जी खिसिया गई कि दोपहरियो में ही कुछ गाता कि छाव करेले भावन देले सैया जी सरकार ससुरार के दुलार जैसे आम के अचार ससुरार के दुलार जैसे आम के अचार ससुरार के दुलार।
तब हो जा जन मांग तन देत रह ये दीदी जी ऐसे मान के टाइम टेबल से देत रहो तबे न वो ठीक रही घरवा में बस का कहतन जा तो आप भैया जी के बुला लेती। अरे बाप रे बाप भैया जी कहाँ विदेश में तार मर्द कहाँ सामान अरे दीदी जी कहाँ भैया जी के नाम लेनी है न तो दीदी जी तो नाम सुन ले भैया जी अभी से रंगीला हो जाइए कि सबसे निक बाटे सैया किसानी खुशी बानी रहुआ घरवे में बानी मुँह मारो कमैला के ए जी बहरा में गईला के कुछ का किस्मत वाली बाड़ू की तार मर्द भले किसानी के काम करता हूँ घर में रहता हूँ हमने के दोनों बन हमारे मर्द बन के पैसे के पीछे भागता हूँ एने करोड़ों के संपत्ति खत्म होता है चिल्लर के पीछे भागल बाड़न जा जा संभालो अपन रही ना लज्जा ले बाकी खूबी नहीं बाकी ना। नमस्कार प्रणाम हमनी के देखी जाइए अपन टीम बटे जैसे रो लगिन हर टीम पे प्यार बरसाते हैं वैसे हमनी के भी टीम के अपन प्यार आशीर्वाद दी जाए और देखनी जा कि एगो घर परिवार में एगो परिवार कैसे रहेला खुशी से तो वह हमनी के दिखावे के बस कोशिश के लिए बिन जरूर लगिन के आगे अगर वीडियो अच्छा लगल हो कि तो दिल से लाइक करब जाए और अपना ओर से एगो लाइक जरूर देब जाए और कमेंट बॉक्स में अपन विचार लिख के जरूर बताए जाए कि वीडियो कैसा लगल। यही के साथ लेते हैं विदाई अगले वीडियो में फिर से मिलल जाए तब तक खातिर बाय बाय।